हमर वीडियो देखे बर सब्सक्राइब बटन ला दबाओ अउ ये घंटी ला बजाओ, ताकि आप मन ला दिखे हमर वीडियो सबले पहली। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर हरेली तिहार, छत्तीसगढ़ के पहली तिहार, हमर संस्कृति, हमर पहचान। हरेली तिहार हमर छत्तीसगढ़िया मन के तिहार, जेला आप सबो झन जानथो हरेली तिहार के बारे में। फेर तभो ले अवइया पीढ़ी मन बर अउ नंदावत परंपरा ला जिंदा रखे बर थोरकुन हरेली तिहार के बारे म बता देथों। महूँ तो जानो नहीं, लेकिन हमर पुरखा मन जे बताए हे, मतलब पुरखा मन के बानी हे ये कहानी। हरेली तिहार ला हमन कब मनाथन? हरेली तिहार ला हमन मनाथन जम्मो साल सावन महीना के अमावस्या तिथि म मनाथन। अउ काबर मनाथन ये तिहार ला? मनाए के पीछू कारण भी होही। हमर छत्तीसगढ़िया मन भारी सिधवान, छत्तीसगढ़ के विकास अउ पूरा भारत के विकास चाहथन हमेशा। त हरेली मतलब होथे हरियाली। इही म हमर छत्तीसगढ़िया भाई मन यही कामना करथे कि हमर भारतवर्ष अउ पूरा विश्व में हमेशा हरियाली छाए रहे, हमेशा सुख शांति छाए रहे। यही कामना करके तिहार ला मनाए जाथे। हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा घलो कहिथे, जेमे हमर छत्तीसगढ़ के किसान जे कोई ला भूख नइ मरन देवय, कोई ला दुख नइ होवन देवय, ओकर मन के खास तिहार ये हे। त आवव देखथन, ये तिहार के दिन का का करथन। ये तिहार के दिन बड़े बिहनिया ले उठ के दाई माई मन ह चीला रोटी बनाथे, अउ इही चीला मन ला नांगर बइला, रापा कुदारी, गैती मन म चढ़ाथे अउ पूजा करथे। अउ लइका अउ सियान मन खेती किसानी के जतका काम अवइया औजार हे, नांगर, रापा, गैती, कुदारी, ओमन ला धोथे अउ संगे संग म बइला भैंसा संगवारी मन ला घलो धोथे। अउ बइला भैंसा मन ला बीमारी ले बचाए बर बरगंडा अउ ओकर पत्ती अउ नून घलो खवाथे, ताकि ओमन ह बीमारी ले बचे रहे। अउ इही दिन घर के सियान ह खेत म जाथे अउ भेलवा के डारा या फिर नीम के डारा ला खोंच के आथे, ताकि खेत खार में खेती किसानी म फसल अच्छा होवय अउ धन धान्य से घर द्वार अउ पूरा प्रदेश ह बने रहे। अउ पूजा पाठ होए के बाद जम्मो लइका मन ह गेड़ी तिहार के, मतलब हरेली तिहार के गेड़ी चढ़ के मजा घलो लेथे। ओकर बाद रात कुन गांव के जतका मुखिया हे, सियान हे, तेमन अपन गांव के डीही डोंगर अउ देवी देवता मन ला मनाथे, ताकि गांव में कोई प्रकार के विपत्ति मत आए अउ भविष्य में गांव ह अच्छा रहे। गांव म कहे घलो जाथे, इही दिन ले गांव के मनखे मन ह बइगा सीखथे, जेमे जहर उतारे बर अउ झाड़ फूंक करे बर, नजर ले बचाए बर, महामारी मन ले बचाए बर कई झन मनखे मन बइगा सीखथे, तंत्र विद्या सीखथे, ताकि गांव ला बाहरी नजर अउ बुरा साया मन ले बचा सके। ये तो होइस संगवारी हमर एक तिहार के छोटे से कहानी, लेकिन त कहे के अर्थ ये हे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ह कुछ अलग ही तिहार हे। हमन भले जान नहीं सकन, लेकिन एकदम तगड़ा वाला और प्रकृति से जुड़े हुए तिहार हे। त हमला हमर तिहार से गर्व हे। त जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर वीडियो देखे बर सब्सक्राइब बटन ला दबाओ अउ ये घंटी ला बजाओ, ताकि आप मन ला दिखे हमर वीडियो सबले पहली।